मोहल्ला मा। लइका मन। ये तो रहना तो का। मोला तीर डारत हन। अबे तीर से तो बने होगा, मैं तीर से तो करो। अरे बताबे का होगे तेला? सुन ना गा, हमर नोनी ह कभू मोला कहीं नहीं कहे रिहिस दई, इसने आज कइसे कहि दिस गा? का होगे रे? हमर नोनी ह ना मोला एकदम मम पीहूं किहिस। हाँ? निच्चट अड़ही हो जाथस का रे, देखते देखा। ओतकीच बड़ा रही, जाहिल, गंवार दई, का एक शब्द बोल देव त है, ओकर बाढ़ी कहि देथे बे। अरे मोर लइका कहाँ जाथे? कॉलेज जाथे पढ़े ल, कॉलेज। जानत हे बो गा, 19-20 साल होने वाली हे नोनी हा, कॉलेज जाथे बे, त अभी मोला मम पीहूं कहि दे। हाँ। अरे अंग्रेजी में माँ मन ला मम बोलथे, समझ गे? उसने कथे? हाँ, हाँ। त मोला इसने प्यार प्यार से नहीं समझातिस। ओहो, तोला समझात रहूं मैं। कहाँ हे? इशिका, खुशबू? हाँ पापा। आओ तो रे। पाँव परत हँव पापा। हाँ, खुशी रहो बेटी हो, खुशी रहो रे। तुमन ला देख के मैं जिया तोर माँ तोरा दिन की। हाँ, मैं तो बने तोर छाती में बैठ गे हँव, अब मन माने मुंह ला दराथे। देखे रे। मैं तोला नहीं सुहाव का, तहूँ मोला नहीं सुहा। डौका बदले के होतिस तो सट ले बदल देतेंव। लेकिन काय करबे, लोद लोदा ला संभालत हँव। अरे चुप तो रहो, देखे। हाँ पापा, जानतेच हव माँ इसने अच्छा रहिथे ना। ते काबर इंग्लिश में बोल दे हो सुआ? ओहो पापा, तहूँ हा, अब कॉलेज में पढ़े बर जात हँव, त मोर सब टीचर इंग्लिश में बात करथे, मोर सहेली मन भी इंग्लिश में बात करथे, हाँ। त मैं भी इंग्लिश में बात कर देंव, त मैं माँ ला बोलेंव, "हेलो मम, हाय मम" कहिके। हाँ, हाँ। त एमे मोर का गलती पापा? ते बढ़िया बोले बेटी, लेकिन जानत हस हमन छत्तीसगढ़ के आदमी हरे। हाँ। घर में आथस ना, छत्तीसगढ़ी भाषा बोले कर वो। हाँ, पापा। तोर अंग्रेजी ल ना, तोर कॉलेज में रहन दे। हाँ, ठीक हे। ठीक हे?